अच्छा भैया अभी आपसे सुननी जा हमारा रामा शंकर सिंह जी से कहता नहीं एगो बात कहनी है कि एगो बिहारी आ सब पर भारी आ का दुनी कह दिन तो हो जाला बीमारी। वाह आए है खिलवाड़ बात ना हो हमार नाम सुनते लोग कांप जाला गोनिहार लोग हमार संगावल खिलवाड़ बात ना हो लोग के मोनवादी बुझाता कि छठी के घाट पर वो अर्घ देवे गइल बानी ना बिहार हो और लेकिन यो उत्तर प्रदेश हो आ उत्तर प्रदेश में बागी बलिया के धरती के हम हई जहां 5 साल पहले बलिया आजाद भई रहे 5 बरस पहले ओये के हम हई भृगु मुनि के तपोभूमि हो जहां चंद्रशेखर सिंह जी नेता तमाम लोग ऐसे ऐसे वीर उजा उत्पन्न भइले मंगल पांडे ऐसे ऐसे वीर उत्पन्न भइले तको शायर के भाव आ गई रामा शंकर सिंह जी शायर के भाव बा सुनी है कि बलिया हो बागी जब जागी तरु की ना केतनो झुकई बसी रहे कर अब झुकी ना वीरन के खान होई मौगा ना पहलवान होई चाहे दी तो दुश्मन के एक कदम ढूकी ना। भाव पहले सुना ओकर बाद गीत के जवाब दो खिलवाड़ बात ना हो हाय देखो गीत के भाव देता नहीं आ ओकर जोड़ावा तन लगा दी हो कहल कइला में अंतर होला आहा हा हा कहां राजा भोज कहां गगुआ तेली ओहे बनौला बड़ा चलो हई भाव देखो एगो प्रेमी अपना प्रेमिका से कल के सुना जतना हम रोवता नहीं तारा एक कर्जा चुकावे के पड़ी सुन तारी हमारा अखिया के कर्जा हमारा यसुआ के कर्जा चुकावे के पड़ी हम बुलाव तनी यार तोहरा आवे के पड़ी हम बुलाव तनी यार तोहरा आवे के पड़ी। तनियार तोहरा आवे के परी हम बुलाव तनियार तोहरा आवे के परी। हलू दिन के चयनवा तोहरे के जो हतावे दूनो रे नवा रतिया खनी दिल्ली हलू दिन के चयनवा तोहरे के जो हतावे दूनो रे नवा रोवतिया हमर ओखिया रोवतिया हम बुलाव तनियार तोहरा आवे के परी हम बुलाव तनियार तोहरा आवे के परी। क्या हो जा
मास्टर सिंह जी अभी रहो कहानी हम देख देख के तो बतियावल जाला ना ना बिहार यूपी के बात ही नहीं थे कलकार के हरेक देश हो हरेक राज्य हो लेकिन रोवा कह देनी पर हमरा कहे के पड़ल हा बात कहला बिना बात रोवे ले आई है ना दर्द दर्द के सुधियावे के पड़ेला बात सुनी हम का कहता नहीं गीत के भाव आ गई कि ये तना तू बतिया बता तो जरूरी हमारा से मिले में पवन बाबा मजबूरी ये तना तू बतिया बता तो जरूरी हमारा से मिले में पवन बाबा मजबूरी मुअल चाहती जिंदगी मुअल चाहती जिंदगी जियावे के परी हम बोलाबो तनी यार तोहरा आवे के परी हम बोलाबो तनी यार तोहरा आवे के परी बाबा पुरस्कार देनी बाबा के बार बार 40 वर्ष में आशीर्वाद की प्रतीक्षा रही जौन की सब हो भैया लोग बालो हमरा गुड्डू भाई बड़े मिताजी हमरा प्रभुनाथ दाढ़ी वाला बड़ भैया बानी हमरा हमार मिश्री बाबा बानी स्टूडियो के मालिक तमाम भैया लोग बैठल बार बार 40 वर्ष में आशीर्वाद की प्रतीक्षा रही लेकिन भाव कहे के भाव बा खिलवाड़ बात ना हो हमनी के समय के हई जा हाई जे पुछपुछिया जे लेके घूमता रहो ना ना ई पुछपुछिया ना सुन लो कि पारसन नादान जी के इहे कहना बा तोहरे खातिर नाम हमार पूरा बदनाम बा पारसन नादान जी के इहे कहना बा तोहरे खातिर नाम हमार पूरा बदनाम बा प्यार करेलू तो प्यार के हम बोलाब तनी यार तोहरा आवे के परी हम बोलाब तनी यार तोहरा आवे के परी हमरा यसुआ के कारजा हमरा यसुआ के कारजा चुकावे के परी हम बोलाब तनी यार तोहरा आवे के परी हम बोलावो तनी यार तोहरा आवे के परी हम बोलावो आवे के परी हो आवे के परी अरे आवे के लगा दी हो फिर कहिए कि जौन कहिए तब लगावा आवो।